सई मुंहिंजा ईद जे ॾींहुं हिकु चिरे आशिक़ जो पंहिंजी महबूबा ॾे लिखियलु ख़त। जाना उमेद त ख़ुशियूं हूंदीअ, शल सिंध जहिड़ी जिंद माणे जानम। तुंहिंजे अङण ते महबतनि जा मींहं वसंदा रहनि ऐं तुंहिंजे दिलि जे पटनि ते ख़ुशियुनि जा गुलाब टिड़ंदा रहनि। तुंहिंजी वॾियुनि ऐं तिखियुनि अखियुनि में इश्क जी चमक सलामत रहे ऐं शल तुंहिंजनि कुंवारनि टहकनि जा पड़ाड़ा गूंजंदा रहनि। मुंहिंजी मिठी अॼु ईद जो ॾींहुं आहे ऐं ही तो सवाइ पंजी ईद आहे। पहिरीं मां तोसां ख़तनि वसीले मुसलसल राब्ते में रहण जी कोशिशि कंदो अचां, पर अलाए त छो तो अञा ताईं जवाबी ख़त नाहे लिखियो। यार मुंहिंजी उमेदुनि जा अबाबील तो ताईं पहुचण खां अॻु नफ़रतुनि जे सहराउनि में फतकी फतकी साणा थी किरी था पवनि ऐं मुंहिंजा अल्फाज़ रिणनि में हिकु हिकु थी रुली रुली पंहिंजे मौत मरी था वञनि। त बि मूंखे ख़बर न आहे, पर पोइ बि तेसि ताईं तो लाइ ख़त लिखंदो रहंदुसि जेसि ताईं मूंखे इहो यकीन नथो थिए त तो ताईं मुंहिंजा अहसास पुख़्ता आहिनि। पंहिंजे विछोड़े खे 3 साल थी चुका आहिनि। उन्हनि 3 सालनि जे तवील अरसे में मूं तोखे किथे किथे न ॻोल्हियो आहे। अॼु माण्हू चवनि था त साइंस ऐं टेक्नोलॉजी समूरी दुनिया खे गॾे छॾियो आहे। दुनिया जे कंहिं बि कुंड में वेठल शख़्स तव्हां सां चंद सेकंडनि में राब्ते में अची सघे थो। हिन मुल्क में 11 अङनि में सभु इंसान हिक ॿिए सां सलाड़ियल आहिनि। ही टेक्नोलॉजी कहिड़े कम जी जो मां तोखे मुसलसल 3 सालनि खां सोशल मीडिया जे हर प्लेटफॉर्म खां वेंदे तमामु इंटरनेट वेबसाइट्स ते ॻोल्हण में नाकाम वियो आहियां। एॾे जदीद टेक्नोलॉजी मूंखे कंहिं हिकु शख़्स जो पतो नथी ॾेई सघे। मुंहिंजी बदनसीबी ते अफ़सोसी करे सघिजे थो। सनम जे हक़ीक़त पुछी त हीअ ईद सुर्फ़ ऐं सुर्फ़ यादगिरियुनि जे समुंड में धिकण लाइ आई आहे। मूंखे मुंहिंजो को बि ख़्यालु न आहे। मां पंहिंजो होश विञाए वेठो आहियां। मूंखे सुखनि ऐं ख़ुशियुनि खां नफ़रत थी चुकी। तन्हाई, दर्द ऐं सिगरेट ई मुंहिंजा साथी बणिजी विया आहिनि। अॼु मुंहिंजी उहा हालत आहे ॼण को पंहिंजो मरी वियो हुजे। अॼु तुंहिंजी कमी शिदत सां महसूस थी रही आहे। यार ख़ुदा जो कसम अथई मोटी अचु। मुंहिंजूं नज़रूं तुंहिंजूं राहूं तके थकिजी पयूं आहिनि। मां सदियुनि जा उजागा खणी दीवारुनि सां ॻाल्हियूं करणु लॻो आहियां। मुंहिंजा ख़्वाब अधु राति उथी छित में टंगियल पखे में ख़ुदकशी करणु लॻा आहिनि। मुंहिंजूं हसरतूं मौत जे बिस्तरे ते पियल आहिनि। यादि अथई उहा राति जॾहिं पंहिंजी महबत खे कारो करार ॾेई संसार कयो वियो हो। उन वक़्तु पंहिंजी मजबूरियुनि ते कयल रीहूं अॼु बि मुंहिंजे कननि में गूंजंदियूं आहिनि। उन ॾींहुं मूं वटां मुंहिंजो सभु कुझु फुरियो वियो हो ऐं अॼु मां कंहिं लुटियल मुसाफ़िर वांगुरु शहर जी गलियुनि में दीवानो बणिजी रुली रहियो आहियां। दिलि जी दुनिया में करबला मतल आहे ऐं अॼु ईद जे शाम मुंहिंजे मथां शाम ग़रीबा बणिजी लथी आहे ऐं मन में मातम मतल ऐं कहर जुदाई जा कारा अलम दिमाग़ जे परदनि ते पइजी चुका आहिनि। मूं में हाणे मां नाहियां रहियो, सिर्फ़ु तूं ई तूं आहे। थर जे भिटुनि तां सिजु सॼे ॾींहं जो थकु खणी राति जे आगोश में वञी रहियो आहे ऐं मां हिन हुबकारियल ऐं थधे सांझी में महकदे जी छित ते मए पी रहियो आहियां। ईद त उहे मल्हाइनि जिन सां यार हुजनि। मुंहिंजी ही ईद त ग़म में गुज़री। तुंहिंजे हिक दीदार सां जंहिंजूं ईदूं थींदियूं हुयूं सो त अॼु तन्हारोई ऐं तड़पी रहियो आहे। मुंहिंजी मिठी ख़ुदा तोखे शाल सदाईं सलामत रखे। फ़क़ति तुंहिंजो